तो उण नागकन्या उण राजकुमार ने कह्यो, थने मैं दंड दूं कांई? ओहो। मारो हमें अठे धणी कोनी नी है, हाँ। तो आपने मारे हाथे ब्याव करणो पड़ी। अरे। मारे तरफ हूँ आपने ओ दंड है। हाँ। राजकुमार देखियो भाई, 12 साल मारे बारे रहणो है। हाँ। और खासा साल तो बीत गया। हाँ। खासा साल तो बीत गया। हाँ। एन हमें तो जाणो तो घरे हीज है, अरे। लेकिन जाता जाता पे ब्याव कर लो। हाँ। तो उण नाग कन्या ने कह्यो, मैं थारे हाथे ब्याव कर ल्यूं। अरे। तो उण नाग कन्या रे हाथे ब्याव कर लियो। अरे। अरे बोरे कने तो मणि ही। हाँ। बे तो जो चिंता कोई बे इच्छा प्रकट करता नी, उण हिसाब ही बोने भोजन मिल जाता। अरे। तो वो नाग कन्या छत्तीसों भोजन उण राजकुमार ने जिमावती। हाँ। राजकुमार और बा नाग कन्या दोई खुशी खुशी उठे रहवे। अरे। तो बोरो नेम केड़ो? हाँ। दिन दिन तो बे वावड़ी हूँ बारे आवे। हाँ। और एक झाड़ के नीचे चौपट पासा खेले। अरे। और रात रा पासा बे मोय जाता रहे। एक दिन बे दो ही जणा चौपट पासा खेले हा। ओहो। चौपट पासा खेले हा, उण समय रे मो कोई राजकुमारी जोन जावे उठी हुई। ओहो। बारात जावे। जावे। तो बा बारात उठे वावड़ी री कने बा रुकणो रात। जावे। बे रात रुकणे वास्ते उण वावड़ी री कने आवे हा। ओहो। उण समय रे मो उण राजकुमार री और नाग कन्या री नजर उण बारात रे माथे पड़गी। ओहो। कह्यो रे आपणे देख ले कोई। आपे झट देतोणी पासा वावड़ी रे मोय उतर जा। ओहो। तो बोरे कने मिणी, हाँ। बे उठो चौपट फटाफट भेळी करी। चौपट भेळी कर, हाँ। सीधा उण वावड़ी रे मोय उतर गया। उतर गया। ओहो। पण होयो यूं पन्नालाल, हाँ। बा नाग कन्या जिण टाइम वावड़ी में उतरे ही नी, हाँ। उण समय रे मो एक पग री पगरखी, ओहो। सोने री पगरखी, अरे। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा। ओहो। वा पगरखी एक लार रखी। हवे। पाणी रे माथे माथे बा पगरखी तिरे। हवे। बे दो जणा नीचे उतर गया, पाताल लोक में गया परा। और उण नाग कन्या आपरे पति ने कह्यो, राजकुमार ने। हवे। कह्यो, अरे मारी एक मोजड़ी लार रखी। ओहो। मोजड़ी तो लाणी पड़ी। हवे। तो उण राजकुमार कह्यो, हमें तू ठहर थोड़ी देर, और थोड़ी देर बाद में बेटू निकल जाई, जाता रही, तो पसे वापस जाओ जको मोजड़ी लेन। हाँ। ओहो। तो बारात रे पाणी पीणो। हाँ। उण वावड़ी री माथे पाणी लेवण ने आया, उण समय रे मोजड़ी री माथे नजर बोरी पड़ गई। ओहो। मोजड़ी ने लेन बींद राजा कने गया। हाँ। बींद राजा ने कह्यो, आज तो मने बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया अण वावड़ी रे मो आ मोजड़ी लादी है। हाँ। आ जवरियों कनु प्रख्यात कराओ, आ होने री है के पीतल री है? हाँ। तो राजा री कंवर री जौन ही, उणे हाथे तो कई हा। हाँ। केणी पैसाण करी के वाकई में ओ तो होनो है। 100 टका ही होनो है। हाँ। एन होने री मोजड़ी पहरने वाली है कुण? हाँ। राजकुमार कह्यो, मैं ब्याव करूं तो होने वाली मोजड़ी पहरने वाली स्त्री हूं करूं। हाँ। हमें मारी जौन आ भले कैंसिल कर दो। ओहो। मैं पंडित जी ने हालूं कोनी। हाँ। तो जौनियो कह्यो, रे राजकुमार जी, अपने घरे आमंत्रण आयोड़ो, अपे बारात लेन जाओ, अपने बे आगला भरोसे है। हाँ। पर घरे अपे पंडित जी ने जाओ। आप यूं नट जाओ तो अपनी हंसी करी लोग। हाँ। राजकुमार कह्यो, मैं तो एक आखर ही नी हालूं आपरे हाथे। ओहो। मैं तो पंडित जी तो आ मोजड़ी पहरने वाली स्त्री रे हाथे ब्याव करूं। ओहो। बीजे रे हाथे तो ब्याव करूं को नहीं। उण तो बहुत ही बड़ी हठ पकड़ ली। ओए। हमें करे कांई? अरे। उण राजकुमार आगे तो जीत नी सके। ओहो। हैंग जौनिया आपो आपरे पासा घरां में रवाना होया। हाँ। वींद राजा ने वींद राजा रे बाप दो ही बैठा, बाप बेटो। अरे। कह्यो, बेटा, कांई कियो ही मोने? के राजा, कांई कियो ही नी मोनू। ओहो। मैं तो ब्याव करूं तो अण कन्या हाथे ज करूं। अरे। आ पहरे नी होने री मोजड़ी, हाँ। इण हाथे मैं ब्याव करूं। अरे। राजकुमार हठ कर ली। हाँ। तो देखो, पिताजी कह्यो, हमें हालो अपने पासा दरबार रे मो। हाँ। और आपरे ब्याव करना हुवे तो अपने दूतियों घणी है। हाँ। उण दूतियों ने भेजो, जको अने पतो लगाई, पहला तो पतो तो लगाणो पड़ी, आ है कुण, कठे री है, अनो पतो लगाओ। हाँ। एन पछे थारो ब्याव करा दे। अरे। तो उण दरबार रे मो पासा आया। हाँ। एन राजा ढिंढोरो पिटवायो। हाँ। कह्यो, भाई, आपणी नगरी रे मों जिती दूतियो है, हाँ। जिती हैंग अठे आवो। हाँ। आप सब रो काम है। अरे। तो राजा रे हुक्म रे एक ने बुलाई ने हाथ आई। आन के आदेश कराओ राजा, मोरो कऊं काम पड़्यो? हाँ। कह्यो आ पगरखी। ओहो। इण पगरखी पहरण वाली स्त्री कुण है, बा कठे रे, उणी खोज करणी। ओहो। थे कोई कर सको कांई? हाँ। तो कई के मैं तो आभे रा तारा उतार लियाऊं, कोई के पाताल ने मों जाती रहूं, कोई के मैं जमी रे मों हाल जाऊं, कोई के मैं अठूं मिटन धके रूप पासो बणा दूं। आप आप रा धंधा बताया। हाँ। राजा के धंधा भले ही बताओ। हाँ। अण मोजड़ी ने पहरण वाली स्त्री री खबर कुण कर सके, बा बात बताओ। हाँ। एक दूती बोली कि मैं पतो कर लूं। अरे। जठे भी तीन लोक रे मों जठे भी है नी, उण जगह में पतो लगा। हाँ। आऊं री कोनी, लेन आऊं री। ओहो। उण आपरे वास्ते राजकुमार रो ब्याह उण हाथे ज करवाऊं। हाँ। तो राजा कह्यो, अगर थू राजकुमार ने लेन आ जाई, तो जा थने मुंडे रे मोंगी राजकोष सूं इनाम दे देऊं। तो वा दूती इनाम रो नाम लियो राजा ने, दूती देखियो, ओहो, मुंडे रे मोंगी आपणे राजकोष सूं इनाम देई, हाँ। तो आपे हमें इनाम कम को मांगो नी। ओहो। आपे तो आपणे जिंदगी भर सही तो धन मांग लियो। हाँ। तो राजा रो काम करने जावा हूँ। हाँ, हाँ। बा दूती उठूं राजपाट छोड़न बाहर निकली है। ओहो। बा दूती बाहर निकली है, फिरतो, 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 आप जणो 6 महीना हो गया। ओहो। 6 महीना उण बावड़ी तक पूगी। हाँ। बावड़ी तक पूगी है, उणने ठा पड़्यो, उण वड़ले रे नीचे चौपट पासा खेले। हाँ। उणी नजर पड़ी, देख लिया। अरे। है, दूती ने देखन बे तो मांय पड़ गया। हाँ। दूती कहे, ओ, वो न मती वो। इण बावड़ी रे मों ज है। ओहो। आपे होदो जकी स्त्री तो। ओहो। पण बावड़ी रे मों जावो कीकर? अरे। जावण वास्ते ही रस्तो सही है, आपण कने तो एड़ी विद्या नी जको बावड़ी रे मों जा सको। ना भाई। हमें बा बारे ही आवाज लगाई, ए भाया, ए भाया। ओहो। भाई, भाई आवाज लगावे। ना भाई। उण नाग कन्या मन में विचार देखियो रे बारे आवाज कुण लगावे? ना भाई। राजकुमार कह्यो, घणा ही है दुखिया धरती माथे। आपणे कऊं करणो? ना भाई। चाहे कोई भी आवाज लगाओ, आपणे तो किणो ही लेणा देणा नी, आपणे बारे जाणो कोनी। हाँ भाई। वा नाग कन्या के ना मैं जाऊं। ओहो। बा भाया भाया करे, वो नी करी, मारी बुआ नी वे? हाँ भाई। राजकुमार के थारे बुआ होती तो खरी। हाँ। तो के इण बात रो मने ठा तो नी है। ओहो। पण मैं बारे जाऊं। हाँ भाई। बा नाग कन्या बारे आई है। अरे। बारे आ है, देखियो न बारे एक बूढ़ी स्त्री ऊभी। हाँ। उणने कह्यो, कुण हो माजी? तो के मैं थारी बुआ हूँ। हाँ भाई। भाया भाया रोवे। और मारो भाई कठे? अरे। तो नाग कन्या री आंखों में पाणी आयो, ओ मारे बुआ है, भाई रो होस करे, बुआ जी भाई ने तो खत्म कर दिया। ओहो। तो हमें कहूँ, मैं पाताल लोक में एकली रूं, मैं ब्याव कर लियो एक राजकुमार हाथे। हाँ। ओहो, तो कईं कोनी, कई दिन पाताल लोक में ही रहो, मैं तो थू नैनी जणा धरती माथे आई, हाँ। जके बाद में अठे ही फिरूं। ओहो। और आज मैं थारे हाथे पाताल लोक में हाल जाऊं। हाँ। तो उण नाग कन्या रे कने तो मिण ही, हाँ। मिण ने स्यारे बा दूती ठेठ नागलोक में गई री। हाँ। पाताल में। हाँ भाई। उठे गी, कई दिन उठे री। अरे। एक दिन दूती उण आपरे भतीजी, बणावड़ी भतीजी ने कहे, उण नाग कन्या ने। हाँ भाई। कह्यो, थे ब्याव तो कीनो है, हाँ। पण ब्याव री थे पेसोण करी? अरे। तो के बुआ जी पेसोण कीकर करनी? पेसोण यूं करनी। हाँ। ब्याव पाको कासो? अरे। तो के ब्याव तो पाको कीकर वे न कासो कीकर वे, ब्याव तो वे जको पाको ही वे। हाँ भाई। नहीं, थू उण बात रो पतो लगा। अरे। तो कीकर लगाऊं? पतो यूं लागी। हाँ। थू जा, उणने पूछ थारी मौत कीकर है। ओहो। अगर थारो असली पति है, थारे मों विश्वास राखे, हाँ। तो थने मौत बता देई, एन थारो असली पति नी है, थने मौत कदी बतावे को नी। नी। ओ तुम्हार देखणो। ना भाई। तो पन्नालाल उणने बात ये लागी, हाँ। कि अभी अणजाणू ब्याव कीनो है, आपणो असली पति है तो आपणे मौत बता देई। हाँ, हाँ। और बा स्त्री पतिव्रता ही सा। हाँ भाई। आपरे पति ने तो बुआ रे कहणे हूँ पूछ्यो। हाँ भाई। कि ओ पति देव, आज मारे मन मों थोड़ी शंका है। हाँ। शंका कईं? आपणो ब्याव पको होयो कच्चो, अण बात रो तुम्हार देखणो। अरे। कहे, अरे, ब्याव में कऊं कच्चो अन कऊं पको, ब्याव तो पको ही वे। हाँ, हाँ। एन थारे कऊं तुम्हार देखणो, देख ले। हाँ, हाँ। मैं आपने मौत पूछूं, आपरी मौत कीकर है। अरे। क्योंकि आपणो न तो अठे कुटुंब कबीलो नी, भाईबंद कोनी रे कोनी। ओहो। काले थाने कोई मार दे तो मैं अकेली हो जाऊं। हाँ। इण वास्ते मैं कम कम आपरी रक्षा तो कर सकूं। ओए। आपरी मौत बताओ। अरे। उण राजकुमार कह्यो रे, आप मने मौत मत पूछो, एन करई अनर्थ हो जाई। हाँ। बहुत ही गलत वे जाई। ओहो। एन मने मौत मत पूछो। हाँ। लेकिन बा नाग कन्या के नहीं, मौत तो मने बतावणी पड़ी। ओहो। घणा हठ किया, हठ किया जणो कह्यो, म्हारी मौत है तलवार रे मों। ओहो। आ तलवार म्हारा हरोंतिये मूं रात रा हुतोड़े रे कोई परी काढे, हाँ, तो मैं खत्म हो जाऊं। हाँ। पछे मैं जीवतो पाछो आऊं। अरे। के हुआ, मैं अपणे मुंह म्हारे तलवार रो तो कमूं कम ध्यान राखूं। हाँ। आ तलवार तो अठूं काढण को दूं के नहीं। हमें आपरी भुआ जी ने आन बोली बोली बात करी। भुआ ने कह्यो, भुआ जी, म्हारे पतिदेव म्हारे हूँ पक्को ब्याव कियो। ओहो। मने मौत बता दी। तो के कीकर बताई? तो के भुआ जी, मैं थाने क्यों कहूँ? अरे बेटी, मने ही बात नी करे। ओहो। मैं थारी भुआ हूँ नी। हाँ। भुआ ने बात भले ही कर। हाँ। तो कह्यो, म्हारे पतिदेव कह्यो, म्हारी मौत जणो आवे, रात रा भरी नींद में हुतो हूँ। ओहो। अने म्हारे हरोंतिये हूँ तलवार बारे परी काढे, ओहो, तो म्हारो हा निकल जावे। नी तो मैं कणो मरूं को नी। दूजी कहे, हाँ, हमें बाई थारे ब्याव पक्को होयो। हाँ। क्यों तलवार रे मों हा है, तलवार कुण काढे? तो वाकई में थारे पति थने जको थारे हाथ निभा सके। हाँ। थारे ब्याव पक्को होयो। अरे। हमें दूती रे तो बारे में धोखो करणो हो। हाँ। और बा भोली भाली उण भुआ जोण विश्वास कर दियो। हाँ। उण एक रात, दो रात, तीन रात हुई। हाँ। एन उण कांई कीनो देखो। हाँ। रात रा हुता। अरे। हुतो रे समय रे मों उण बा तलवार हरोंतिये हूँ बारे काढ दी। हाँ। तलवार हरोंतिये हूँ बारे काढ, एन मणि ली री बा। ओहो। मणि ले ली, तलवार ही ले ली। हाँ। लेन सीधी बारे आई। हाँ। बारे आ और बा तलवार लुका दी, छुपा दी। हाँ। तलवार छुपान पासी गई उण वावड़ी रे मों। अरे। एन हाथ तोणियो उणो नाग कन्या रो। हाँ। कहे बैठी हो? कह्यो, भुआ जी, अण रात रा मने बैठी क्यों करो? हाँ। कहूँ काम है थोरे? तो के चल म्हारे भेळी। हाँ। कुण भुआ? किणी भुआ? मैं तो कोई थारी भुआ कोनी। ओहो। कह्यो, अरे म्हारे में धोखो वे। केड़ो कोई धोखा नहीं है। वा पतिदेव, पतिदेव किया न पतिदेव रे मों तो हा है ही नहीं। ओहो। क्योंकि तलवार बारे काढ तो लुका दी। हाँ। नाग कन्या मन में देख्यो, हो, हो, बहुत बड़ो भारी धोखो हो। हाँ। मन में होश करियो रे, मैंने दूती ने बात नी करी वे तो केड़ी होत। हाँ। आ तो दूती। अरे। आ किणी भुआ। हाँ। आ तो धोखो करने आई। अरे। हमें नाग कन्या घणी नटी। हाँ, हाँ। नटी तो उण दूती माडी पकड़न बाहर लेन आई। हाँ। हमें वो राजकुमार तो उठी खत्म वे गयो। अरे। उणी कोई हार संभाल नी। हाँ। उण नागलोक रे मों खत्म होड़ो ही पड़्यो। हाँ। और दूती उण नाग कन्या ने लेन सीधी आपरे राज दरबार रे मों पूगी। ओहो। और राजा ने कह्यो, राजा, मैं आपरो काम करन आई री। हाँ। आप कह्यो आपरे मुंडे रे मांगो इनाम देऊं, तो मने इनाम दे दो, मैं मुंडे रे मांगो जको। हाँ। तो कहे, बोल, थने कहूँ इनाम सहीजे? हाँ। कह्यो, आ राजकुमार वास्ते स्त्री और मने म्हारे मुंडे रे मांगो इनाम देता हो, तो मने दो गांव दे दो। ओहो। राजा कह्यो, रे, मैं तो राजा हूँ, थू गांव ने कांई करी? तो के म्हारो ही एक बेटो है। हाँ। बेटो 12 साल होया, बारे कमावणे गियोड़ो है। हाँ। पण वो आवे जणो ठा पड़े। हाँ। वो आई जणो राज करी। हाँ। मने दो गांव दो इनाम में देता वो तो। हाँ। राजा कह्यो, जा, अण गांव हूँ बारले पाए हुनियाड़ पड़ी है, बे दो गांव थारा, हाँ। एन उणे में थने दूं महल बणान। ओहो। तो राजा उण दूती ने बहुत ही अच्छो महल बणायो और महल बणान उण दो गांव दे दिया। हाँ भाई। दूती राजा भी एक धोखो करियो सा। ओहो। बा मिण ही नी मिण। हाँ। बा मिण राजा ने उण दीनी कोनी। अरे। मिण दूती आपरे घरे लेन गई परी। हाँ भाई। और राजकुमारी जकी नाग कन्या ही बा राजा ने होंप दी। हाँ भाई। राजा उण नाग कन्या ने कह्यो, अरे। थू यूं कर, म्हारे राजकुमार हाथे ब्याव कर। हाँ भाई। तो उण नाग कन्या हाथ जोड़न कह्यो, हे पिताश्री, आप मने ब्याव करणो तो कहो, हाँ भाई। पण म्हारे पति हूँ जुदा मैं आज ही हुई हूँ। ओहो। तो 6 महीनों तक मने मोहलत दो। हाँ भाई। 6 महीनों तक मैं अलग रहूं, मने अलग महल बणा दो, उण महल रे मों रहूं 6 महीना, और 6 महीनों बाद में मैं आपरे राजकुमार हाथे ब्याव कर दे। और 6 महीनों तक जितो म्हारे अनाज सहीजे, जितो धन चाहिए वो मने दे दो। क्योंकि मैं दान पुण्य करूं और आए गए मेहमान ने रोटी जिमाऊं। राजा कहे, बहुत ही अच्छो काम है। हाँ, हाँ। म्हारे होण वाली बहू है और इतो अच्छो धर्म पुण्य करे तो अच्छो महल बणा दे दियो। ओहो। बहुत ही बढ़िया महल बणा दियो। उण महल रे ऊपर जान बा सुगो नोखे। उठे जीवड़ा सुगो सगे और राहगीर कोई मार्ग बेतो वे, उणने हेलो करे कि आओ रा आप रोटी जिमो। हाँ। तो बा नाग कन्या खुद वो खाणो बणावे, हाँ। खुद खाणो बणा है उण बेती उण मेहमान ने अच्छी सेवा ऊं रोटी जिमान पछे बहीर करे। ओ उणरो नेम। हाँ। और अड़ने बाद दूती मिण ले जान मों काठी ऊंडी मेल दी। ओहो। राजा ने ठा पड़ण दियो कोनी और दो गांव राज ले लियो। दूती रो बेटो बारे गियोड़ो कठे कमाण वास्ते। ओहो। अठे ऊं पन्नालाल कांई हुयो, अड़नूं उण सुथार रे बा विद्या पूरी हुई और उड़ण खटोलड़ी घड़ने हीख गयो खुद। अरे। और आपरे वास्ते एक बहुत ही बढ़िया एक उड़ण खटोलड़ी बणा दी। सुथार कह्यो, रे म्हारा तीन मित्र कठे? ओहो। ब्राह्मण, देवासी और राजकुमार। अरे। हमें तो म्हारे कने उड़ण खटोलड़ी है। आहा। अने मों बेन मैं फटाक बां ऊं मिल जाऊं। मैं लार लार जाऊं। ओहो। हमें बा उड़ण खटोलड़ी लेणी है। ओहो। और आपरा जका बे हिकावण वाला हा, बां ऊं रोमा सोमा करन कह्यो, मैं म्हारे हमें अठूं जाऊं। ओहो। उण उड़ण खटोलड़ी रे मों बे है, वो सुथार उड़ियो है सीधो उण कुटिया रे मांय। ओहो। जठे आश्रम रे मों ब्राह्मण देवता। ओए। उठे बा सरजीवन विद्या हीखे उण जगह पूग्यो। अरे। उठे जान दो ही मित्र आपस रे मों बाथ घालन पन्नालाल मिलिया है। ओहो। खुशी रो तो कोई पार ही नी। ओए। और बाथ घालन मिलिया है। ओहो। और कह्यो रे अपणा दो मित्र भळे कठे? हाँ। देवासी न राजकुमार कठे? अरे। बां ऊं आपणे मिलणे जाणो पड़ी। ओए। और थोरे विद्या पूरी हुई कि नी हुई? हाँ। उण ब्राह्मण कह्यो, आज को दिन बाकी रियो है। अरे। काले सुबह मैं फ्री हूँ। हाँ भाई। तो आज की रात बैठी रह जाओ, काले दिन उगती मैं अठूं रवाना हो जाऊँ। अरे। तो विद्या उण दिन शाम रा ही उणने ब्राह्मण ने विद्या पूरी वे। हाँ भाई। सरजीवन विद्या हीख गया और दूसरे दिन, दिन उगते ही सुथार ने कह्यो, आपे हमें अठूं रवाना हो जाओ। अरे। तो दो ही जणा उठे बैठा उण उड़ण खटोलड़ी में। हाँ। उठूं उड़िया जको ठेठ उण नदी रे किनारे आया। हाँ भाई। जठे नदी बहती, उण नदी रे किनारे आई गया। नदी रे किनारे आया, देवासी होमे आवे लकड़ी लियोड़ो। हाँ भाई। कह्यो रे अपणे मित्र तो ओ आवे। ओहो, होमे। ओ ही राजकुमार हाथे को गयो? हाँ भाई। अरे, आपे तीन ही अठे रह गया तो राजकुमार हाथे कुण गयो? ओहो। हमें राजकुमार ने होदी कुण? हाँ भाई। बे तीन ही भाई गदगद हो गया घणा और बाथों घालन मिलिया है। हाँ। कह्यो रे, आपे तीन मित्र तो भेळा हो गया, पण अपणो चौथोड़ो मित्र कठे? अरे, राजकुमार। राजकुमार। हाँ। उणने मिलणे वास्ते हालो आपे उणने होदो। हाँ भाई। पण उणने पतो कठे? अरे। देवासी कह्यो, पतो तो पग मने आकाश में बेतो वो तो जमीन माथे पग दिए। ओहो। जठे गयो उठे मूं पुगा देऊं थोने। हाँ भाई। पण जाऊं के मैं? ओहो। म्हारे भेळा तो पैदल पैदल वे वो कितनी टाइम लागी। ओहो। तो उण सुथार कह्यो, म्हारे कने उड़ण खटोलड़ी है। हाँ भाई। अने उड़ण खटोलड़ी रे मों बैठो, फटाक उठे पूग जाओ। ओहो। तो उण उड़ण खटोलड़ी रे मों बैठ और बे उठूं उड़िया है। हाँ भाई। उड़िया है, सीधा उठे गया परा। कठे? उण फूलो मालण रे उठे। ओहो। फूलो मालण रे उठे गया है। हाँ भाई। उठे जान फूलो मालण रे उठे रात रुकिया। कह्यो भाई, मैं तो फलाणे फलाणे नगरी रा हूँ। तीन मित्रों, एक मित्र मारो भळे है। ओहो। वो है राजकुमार। अरे। उणरो थोने कठी पतो वे तो मने बताओ। हवे। तो उण फूलो मालण कह्यो, आज हूँ कई साल पहला, ओहो, एक राजकुमार अठे जरूर आयो। अरे। और बिण कह्यो कि मैं तो राहगीर हूँ, बेतो बेतो आयो हूँ। हवे। और मने तो कई दिन बारे रहणो है। ओहो। इण वास्ते वो एक रात रुक गयो, उण दिन गयो, बस वो म्हारे कने आयो को नी। राजकुमार तो वो पताळ में खत्म हो गयो सा। हवे। हमें बे उड़ण खटोलड़ी तो उठे मेल दी। हवे। कह्यो, मैं म्हारे मित्र ने होदूं। हवे। तो उण मित्र ने होदणे वास्ते बे उठे फिरे, फिरता फिरता उण महल रे आगे वो निकळ ढूका। हाँ। जको राजकुमार रे हाथे ब्याव कीनो उण नाग री पुत्री। हाँ। उण नाग री पुत्री रे उण महल रे धकरे वो निकळ ढूका, नाग कन्या हेलो कियो। हाँ। कह्यो, बे तू अण कोणे आवो रे म्हारे अण दरबार रे में और खाणो बीजो जीमन पछे आप भले ही जाओ परा। अरे। बा मेहमानों ने बुलान जिमान पसे रवाने करती। ओहो। नाग कन्या। तो बे तीन ही उण भूखा तो है ज। हाँ, हाँ। भूखा हा जणो उण महल रे मो गया। ओहो। हाथों खाणो बणा एन खाणो जिमायो। ओहो। खाणो जिमायो, अने बे खाणो जीमणू पहला कऊं कीनो, तीनों ही एक एक मुरियो टाळ दियो। ओहो। तीनों ही एक एक मुरियो टाळ्यो, हाँ भाई। जणो उण नाग कन्या रो आंख्यों रे मो आंसू आया। ओहो। और उण ब्राह्मण देवता पूछ्यो, रे देवी, थारा आंख्यों रे मो पाणी क्यों आवे? हाँ भाई। तो के मारे पाणी यूं आवे। हाँ। आ बात मैं कहणो पहला भूल गयो पन्नालाल। हाँ भाई। जिण दिन नाग कन्या उण राजकुमार ने पहलो बार भोजन जिमायो नी, जणो राजकुमार तीन मुरिया टाळ्या। ओहो। तीन मुरिया टाळ्या जणो उण नाग कन्या पूछ्यो उण राजकुमार ने के तीन कवा क्यों टाळ्या? ओहो। तो के मारा तीन मित्र है, ओहो। बे मैं हूँ बिछड़ गया। तो बोरे वास्ते मैं तीन मुरिया टाळ्या है, बोने जीमान पसे मैं जीमूं। हाँ भाई। बा बात उणने नाग कन्या ने पासी याद आई। ओहो। जणो आंख्यों रे मो पाणी आयो। अरे। के आप तीन मुरिया क्यों टाळ्या? जणो तीनों ही बात करी कि मारे एक मित्र है, मऊं बिछड़ोड़ो है। ओहो। राजकुमार। हाँ भाई। इण वास्ते मैं मुरिया टाळूं। हाँ भाई। देवी री आंख्यों में पाणी आयो और कह्यो, वो राजकुमार में तो धोखो वेग्यो। हाँ भाई। के कीकर, आप जाणो कांई? के हाँ मैं जाणूं। मारो पति है वो। हाँ। और उणे हाथे मैं ब्याव कर दियो। अरे। फलाणी जगह बावड़ी है। हाँ भाई। बावड़ी रे मां मूं रहती। ओहो। मारो पिताजी एक दिन बारे आया और राजकुमार मारे पिताजी ने खत्म कर मिण लेन पाताल लोक में पूग गया। हाँ भाई। तो मारे कनूं सजा मांगी, मैं सजा नी दीनी, मैं उणे हाथे ब्याव कर दियो। अरे। दूती आई भुआ वणन मारे। हाँ भाई। मारे मो धोखो करियो और मारे पति री मौत मारे कनूं पूछा और मारे पति ने खत्म करन मने अठे लेन आई री। हाँ भाई। तो मैं 6 महीना रो काव घाल्यो, 6 महीना बाद में राजा रे राजकुमार हाथे मने ब्याव करनो पड़ी। हाँ। और 6 महीना दन में थोड़ा ही थाके। हाँ भाई। पसे मने ब्याव करनो पड़ी। अरे। तो बोने पतो तो मिल गयो। हाँ। एड्रेस मिल गयो बोने। हाँ भाई। कह्यो, देवी आप होश मत करो। हाँ। मैं जल्द ही थोने पासा अठे लेवण ने आऊं और उण राजकुमार ने जिंदो होयो तो पासो लेन आऊं। अरे। देवी कह्यो, वो तो खत्म हो गयो। हाँ भाई। ब्राह्मण कह्यो, खत्म हुआ तो जीवतो करणो मने आवे। हाँ। मारी विद्या हीखोड़ी है। ओहो। मैं जीवतो कर लेऊं उणने। हाँ भाई। पण उठे हालो तो खरी। ओहो। अबे बे उठे गया है। उठे गया तो पाणी रे में उतरे कीकर? ओहो। पाणी रे में उतरने तो रस्तो सहीजे। हाँ भाई। तो के उण पासों पूछो। हाँ भाई। पाणी रे में उतरने रो कोई रस्तो बता सके, बा नाग कन्या है। हाँ भाई। उण नाग कन्या ने जान पूछ्यो कि पाणी रे में कीकर उतरूं? तो के पाणी रे में तो किणे कनी मिण वे, ओहो। तो पाणी रे में उतर सको। अरे। बाकी पाणी रे में तो उतरीजे को नी। तो मिण तो आपरे मित्र कने ही, लेकिन बा दूती लेन गी परी। ओहो। देवासी के मिण नो पतो तो आपे लगा दिया। हाँ भाई। तो बे फूलो माली ने घरे जान रात रुक्या। हाँ भाई। फूलो माली ने कह्यो, मैं मित्र रो पतो लगावण वास्ते आया और मैं पतो लगा दियो। हाँ भाई। अबे दिन री बदौड़ नी टाइम ही। हाँ। देवासी फाटोड़ा कपड़ा पहरिया। ओहो। एन मोटो पेट वधारियो, सीधा दूती रो घर पूछते पूछते उण दूती रे घर में रवाना वे गया। ओहो। सीधा पन्नालाल दूती रे घरे गया दिन री बदौड़। ओए। दूती रे वो बेटो हो नी, ओए। वो बेटे रो ब्याव होड़ो। ओहो। वो तो 12 साल होया बारे गयो, पासो आयो कोनी। ओए। दूती, दूती रे बुआरी दोई रात और दिन आपरे बेटे री अडीक रे मो रे। ओहो। राज तो घणो ही दो गांव रो कने हो, ओए। लेकिन बेटे री अडीक थोड़ी मिटे। ओहो। राजा तो हो कोनी गोटे कोनी। ओए। तो दिन री बदौड़ अड़ने तो अंदर पड़ने री टाइम ही आए माँ, आए माँ करतो करतो देवासी उण ढोणी धके पूग गयो। ओहो। उण दूती मन में विचार देख्यो रे, 12 साल होया मारो बेटो घरूं निकलियो ने। ना होय। वो न मती वो मारो बेटो आज घरे आयो। ओहो। दूती दौड़न बारे आई, दूती री बुआरी बारे आई कि मारे पति देव घरे आया आज तो। आवे। दूती कह्यो रे बेटा थू? के हाँ माँ हूँ आयो रो। आवे। उण पहला भेद पूरो ले लियो। हाँ। दूती उण आपरे पुत्र ने लेन गई और होरो जिमायो, खिलायो और दूती आपरे कमरे में हुती, एन दूती रे बुआरी एन देवासी एक कमरे में बातचीत करे। हाँ। तो बा लड़की भी उणने देवासी ने ओळखे नी। हाँ। कह्यो भाई 12 साल होया है, 12 साल आयो है। हाँ। तो सकल उणियारा रा हैंग चेंज होया सा। हाँ। अड़नू 1 घंटो, 2 घंटा होया, उण कह्यो मारो पेट दुखण आयो। ओहो। कुण? देवासी कह्यो। अबे। तो बा दूती री बुआरी, बा के पेट क्यों हावळ वे? हाँ। वो न मती वो, मु तो मारी मौत आई री, हावळ वे कोनी। ओहो। तो के कोई इलाज? इलाज के ओमणे अठे कठे? हाँ। इलाज तो मूं उठे रहतो बारे, उठे एक महात्मा हा। ओहो। इयो मारो पेट दूखणो आयो, जको एक मिण लाई। ओहो। मिण खोळ मने पायो पाणी। ओहो। जणो मारो पेट एकदम फुंकारो गयो। हाँ। तो बा सीधी दूती रे कने गई है, दूती री बुआरी, कहो, माँ, थोरे बेटे रो तो पेट घणो दुखे। हाँ भाई। और पेट ही दुखे, पहला एक बार भले कदी पेट दुखो जणो मिण लाई, मिण नो पाणी खोळ पियो जणो हावळ हो गयो। ए ना, मैं तो तड़पाई तोड़े। हाँ भाई। माँ आई, बेटा कम होयो? के मारो पेट घणो दुखे। हाँ। तो के ठहर ठहर, तू हाको मती कर। हाँ। मिण आमणे गिरी हुई है। अरे। दूती आपरे हाथ ही दरवाजा खोलिया है। हाँ। एन बगस खोलियो, बगस रे मो संदूक पड़ियो, खोल मो बा मिण बारे काढ़ी। अरे। पूरी काबू प्लेट लेन आई। हाँ। बेटे ने कहो, बेटा, बारलो दरवाजो बीड़। हाँ। दरवाजो बीड़, तू ने बारे मत लाजे, सोनरो होयो ठा पड़ जी मनकों ने। हाँ। तू मारे मो खोल पाणी पीन पाछी लपेटन थारे कने ही राख। हाँ। भले कोई फुंकारो नी पड़े तो बेर को भले पाणी पीजे। ओहो। तो बा मिण तो उणे बेटे ने दे दी, देवासी ने, एन आप जान हूगी। हाँ भाई। देवासी कहे, हे रे राम, मारे फुंकारो हुयो। ओहो। तो बा दूती री बुआरी बाई होगी और पतिदेव रो तो पेट दुखे हो, बा तो आपरो पति हमजती। हाँ। और देवासी ने उण रात नींद नी आई खुद। हाँ। बा स्त्री ऊंगी जी और रात रा मिण लेने उठूं निकली। निकले बारे। वाह सा। और थेठ फूलो मारने घरे आई गयो। ओहो। आपरा दोई मित्रों ने कहो, आज तो मारो काम तो सफल वे गयो। ब्राह्मण सुतार दोई राजी होया, कीकर, कीकर? कहूं मैं मिण लेन आयो रो। ओहो। और मिण एड़ी कलाऊं लेन आयो, मने हाथों दीनी, मैं सोरी नी करी। हाँ। हाथों दीनी बा मिण मैं लेन आयो। अरे। वाह रे वाह, धन्य हो, धन्य हो। सुबह दन उगो। हाँ। दन उगते ही फूलो माली ने उठे नाश्ता पाणी किया, सीधा उण बावड़ी में रवाना होया। अरे। उण बावड़ी रे कने जा, हाँ। कहो भाई, अब तीन ही भेळा ही उतरो मो। अरे। मिण है पासा बारे आवरा। हाँ। मिण ने स्यारे तीन ही मित्र, देवासी, सुतार, ब्राह्मण, तीन ही दे उण पताळ लो। ओहो। देखियो तो उठे तो कईं कोनी, हाँ। खाली हाडकियों पड़ी। ओहो। कहो रे इने जीवतो कीकर करो? हाँ। ब्राह्मण कहो, आ विद्या आपो कने हुई है, ओहो। आप जीवतो इने कर ले। हाँ। तो उठे नागलोक रे मो तो अमी रो कूपो हो, हाँ। अमी रो कूपो लेन छिड़काव कियो। एन पछे बा सरजीवन विद्या मंत्र बोलना शुरू किया। हाँ। आप जाणो पन्नालाल, घड़ी एक हूँ उणे होळे होळे शरीर माथे मांस आवण ढूको। ओहो। मांस आवते आवते समड़ी आई, समड़ी आई ने हाव आपन होयो, एन जड़ देतो बैठो होयो। ओहो। बैठो होयो, अरे मारा मित्रों थे, कहो रे मित्र, मैं थारे वास्ते आया उठे। हाँ। स्यारी मित्र बात गाल मिलिया है और सुख दुख री बातों करी। हाँ। मित्र ने कहो, भाई मित्र, थारे मो एड़ा हवाल कीकर होया? हाँ। तो कह रे, मैं तो नागलोक में अठे ब्याव कियो, ब्याव कियो, एक दूती आई मोरे मो धोखो कर दियो, हाँ। मने मार तो गिरी। पण मैं एक ब्याव कियो, बा नाग कन्या तो हमें कुण जाणे कठे, इण बात रो तो मने पतो है कोनी। बे तीन ही मित्र बोलिया के नाग कन्या रो तो पतो मैं लगा दियो। हाँ। मैं बारे गिरी देवी रे हाथ रो भोजन जीमन आया हूँ। ओहो। हमें बारे निकलो। हाँ। बारे निकलो तो हमें उणे लाओ कीकर? लाओ तो सुतार कहो, मारे कने उड़न खटोलड़ी है। हाँ। हालो फूलो मालण ने अठे। ओहो। उठे बा उड़न खटोलड़ी मेलड़ी है, उणे मो आपे तीन ही बैठो। हाँ। स्यारी। अबे स्यारी उणे मोय बैठो, हाँ। सीधा उण देवी रे महल में जाओ। अरे। महल में जान आपूं तो ब्याव कियोड़ो है, हाँ। पण दिन में तो एक दो एक दिन ओसा रे, हाँ। दो दिनों बाद में तो राजा रे राजकुमार रे हाथे ब्याव करनो पड़ी उणे। अरे। तो आप आज रातों रात हालो। हाँ। तो बे रातों रात सीधा उण देवी रे महल रे में पूग गया। हाँ। नाग कन्या रे। हाँ। महल रे में पूगा और देवी आपरे पति ने देख घणी राजी हुई। ओहो। और बने दूजोड़ा ने देख ने घणी राजी हुई रे, आप तो मारे अठे भोजन जीमने गया। हाँ। के बिल्कुल मैं ही भोजन जीमने गया, मारो तो अजीज मित्र है। हाँ भाई। अन मित्र रे कारण तो मैं आधी रात री तड़प तड़प मर जाऊं। तो अन मित्र ने मैं जीवतो करन लियाया, पण हमें दन थोड़ा ओसा पड़े। हाँ भाई। हमें रातों रात अठो हालो जकी बात करो। ओहो। तो बा नाग कन्या उण उड़न खटोलड़ी रे में बैठी। हाँ। और स्यारी मित्र उण उड़न खटोलड़ी में बैठा है, न उठूं ऊंसा उड़ गया है। ओहो। जड़े पन्नालाल पूरा 12 साल पूरा हो गया। हो गया। ओहो। 12 साल पूरा होया, सीधा उण रावळे रे में पूगा। हाँ। रावळे रे में पूगा और राजा ने पतो साल्यो, हाँ, कि अपणे पुत्र आज एक राणी ने लेन आयो है। ओहो। 12 साल पूरा होया। अरे। राजा आपरे पुत्र रे अडीक रे मो आंखों रो रो न आंधा वे गया। ओहो। पुत्र री आवण रा हमासार हुण्या राजा रा रोशनी पाछी आई। ओहो। राजा कहे रे म्हारो बेटो आयो। हाँ। राजा जान हमें जान बेटे ने बाथ घाल मिलिया है। हाँ। कह्यो रे हाथे हाथे पिताजी म्हारा मित्र है। हाँ भाई। ए कटे आ, 12 साल ही म्हारे भेळा। ओहो। ए मित्र नी होता तो पिताजी मैं पासो नी आवतो। अरे। राजा बोने तीन ही मित्रों ने राजकुमार रे एन गळे लगान आपरे जको बेटो जेड़ो सम्मान दियो। ओहो। के वा रे पुत्रों, आप भेळा नी होता तो म्हारो ओ बेटो पासो कीकर आवतो। हाँ भाई। पूरी सुख दुख री बात, जकी बात बीती, आपरे पिताजी ने हुणाई। अरे। उण समय में पन्नालाल, उण राजा रे बीजी संतान हुई ज नी। ओहो। 12 सालों। हाँ भाई। और रणवास रे मों हमासार पूगो सौतेली माँ ने के थे जके ने देवटो दियो, वो राजकुमार 12 साल पूरा हो गया ने वो आयो रो। हाँ। और एक राणी लेन आयो। ओहो। तो सौतेली माँ रे मन रे मों जो काळजो गळ्यो। हाँ। कहे, अरे 12 साल में म्हारे संतान हुई कोनी, म्हारे संतान तो वे नी। हाँ। और राजपाट किणे भरोसे? अरे। बा दौड़न अन माफी मांगण ढूकी। उण समय रे मों राजकुमार कह्यो, माताजी, आप तो म्हारी माँ हो। ओहो। म्हारे हूँ माफी नी मांगणी। हाँ। मैं कुण हूँ थने क्षमा करण वाळो? हाँ। आप तो माँ हो, आपरा कोई दोष नहीं है। हाँ। म्हारे वास्ते जो होयो, जको अच्छो होयो। हाँ। तो राजा उण सौतेली माँ ने बहुत बहुत धन्यवाद दिया कि वाह, थू माँ दुख भी दियो हो, लेकिन अंत समय में पाछो तैं सुख दियो। हाँ। तो माँ न बेटो आपस में बाथ घाल मिलिया। हाँ। और राजा आपरी पूरी नगरी ने भेळा कर एन आपरे पुत्र ने राजगद्दी दे दी। ओहो। राजपाट दे दियो, राजा बणा दियो। हाँ भाई। और बे तीन ही मित्र हा, हाँ। बोने तीनों ने ही बहुत ही अच्छा अच्छा मंत्री बणा दिया। अरे। कह्यो रे मित्र वे तो एड़ा वे। हाँ। जद कह्यो है, केई मित्र केई मित्रोलिया, ताली मित्र अनेक, अनेक। विपदा में दुख वेंस ले लाखों मोय एक। एक। एड़ा मित्र वे तो जिंदगी भर साथ निभा सके। हाँ भाई। उणने बाद में और वो राजकुमार अच्छे हूँ राज करे, एन खावे पिए एन मौज करे। ओहो। तो आप हैंग भाई सैणां हूँ हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करन जरूर बता दीजो। और आ बात दो भागों रे मांयने है, और पहलो भाग आप सुणियो वेला, नी सुणियो वे तो आई बटन रे मों लिंक दियोड़ी है और एंड स्क्रीन माथे वो वीडियो लगायोड़ो है, आप जरूर देख लीजो। और आप चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और हुंकारा दे आपणे हाथे आज पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।